हमारे इस चैनल डीजे बालकृष्ण एंटरटेनमेंट ऑफिशियल को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और साथ में घंटी के निशान को दबाना ना भूलें ताकि सभी नए ऑडियो वीडियो आप तक तुरंत पहुंचे, बिल्कुल मुफ्त। सजना के याद में दिव्या जरा कलई सजना के याद में ककरा सजा कहाँ गई, ककरा सजा कहाँ गई, दिल के बात के दिव्या जरा कलई सजना के याद है, ओ दिव्या जरा नहीं थी सजना के याद में। सजना के याद में, ओ दिव्या जरा कलई सजना के याद में। सजना के याद में, ओ दिव्या जरा कलई सजना के याद में।
भई